जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़ मा। मैं हूं आप मन के संग मा नीरज। खबर छत्तीसा के शुरुआत करबो। निजात ऑपरेशन के तहत कोरबा पुलिस अधीक्षक संतोष सिंह ह जिला म आपराधिक गतिविधि म लगाम लगाए बर थाना चौकी प्रभारी मन ला कार्रवाई करे के सख्त निर्देश जारी करे हे। एही कड़ी म कोतवाली पुलिस ह चार अलग-अलग मामला म चार आरोपी मन ला गिरफ्तार करे हे। चारों आरोपी आदतन बदमाश हे। पुलिस ह सट्टा पट्टी जुमला 5400 रुपया नगद अउ 15 पाव देसी शराब अउ 2 लीटर महुआ दारू जब्त करे हे। सर, निजात अभियान के तहत किस तरह कार्रवाई हुई है सर? थाना कोतवाली में आज दिनांक 31/7/2022 को निजात अभियान के अंतर्गत श्रीमान पुलिस अधीक्षक महोदय के द्वारा अवैध नशे के विरुद्ध कार्रवाई करने के निर्देश पे थाना कोतवाली में चार प्रकरण पंजीबद्ध किए गए हैं, जिसमें दो सट्टा, जिसमें 25,000 रुपये सट्टा पट्टी के साथ 5450 रुपये नकदी रकम जब्त किया गया है और अवैध देसी शराब, जिसमें 15 पाव देसी शराब और 2 लीटर कच्ची महुआ शराब, बिक्री रकम 160 रुपया, दो प्रकरण में फिर उसमें कार्रवाई की गई है। इसमें चार आरोपियों के विरुद्ध वैधानिक कार्रवाई की गई है, जिसमें तीज बाई पति छोटे लाल धनवार पारा की रहने वाली है, जनई गिरी उर्फ ढोलू सीतामढ़ी कोरबा का रहने वाला है, मोहम्मद इसहाक पुरानी बस्ती कोरबा का रहने वाला है, मुर्तजा खान दुरपा रोड कोरबा का रहने वाला है। इन चारों के विरुद्ध कार्रवाई की गई है और विवेचना की जा रही है।